ॐ सूर्याय नमः। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। वेदे रामायणेश्चैव पुराणे भारते तथा आदौ चान्ते च मध्ये च हरि सर्वत्र गीयते। जं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतस्तुभ्यन्ति दिवस्तैवै वेदे साङ्गपदक्रमोपनिषदे गायन्ति जं समागा। ध्यानावस्थात् तद्गतेन मनसा पश्यन्ति जं योगिनः यस्यान्तं न विदुषुरसुरगणा दैवाय तस्मै नमः। जं शैव समुपासते शिव इति ब्रह्मेति देवान्तिका बद्धा वृद्ध इति प्रमाणपटव कर्तेति नयान्निकाः। अहनित्यथं जकं शासनरता कर्मेति सीमांसका स्वयं न विदधातु वाञ्छितफलं त्रैलोक्यनाथ हरि। जन्माद्यस्य जते त्वयान्वितरथश्चार्थे विज्ञसेराट् तेने ब्रह्महृदाज आदिकय मुह्यन्ति जत सुरय। तेजवारिमुदं यथा विनिर्मय यत्र तिसगोमुषा धाम्नसेन सदा निरस्तककुहकं सत्यं परं धीमहि। जबाकुसुमं सकाशं काश्यपेयं महाद्युतिं धान्तारि सर्वपापघ्न प्रणतस्मि दिवाकरम्। आदित्यभास्करं चण्डरश्मि विभवस्तं ग्रहाणं मधुपं सूर्यं मार्तण्डं सर्वशोषणं दुर्निरीशं धुराधर्षं दुःखदारिद्र्यनाशनं ग्रहाणामग्रगणनं मिहिरं प्रणमाम्यहम्। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। वेदे रामायणेश्चैव पुराणे भारते तथा आदौ चान्ते च मध्ये च हरि सर्वत्र गीयते। जं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतस्तुभ्यन्ति दिवस्तैवै वेदे साङ्गपदक्रमोपनिषदे गायन्ति जं समागा। ध्यानावस्थात् तद्गतेन मनसा पश्यन्ति जं योगिनः यस्यान्तं न विदुषुरसुरगणा दैवाय तस्मै नमः। जं शैव समुपासते शिव इति ब्रह्मेति देवान्तिका बद्धा वृद्ध इति प्रमाणपटव कर्तेति नयान्निकाः। अहनित्यथं जकं शासनरता कर्मेति सीमांसका स्वयं न विदधातु वाञ्छितफलं त्रैलोक्यनाथ हरि। जन्माद्यस्य जते त्वयान्वितरथश्चार्थे विज्ञसेराट् तेने ब्रह्महृदाज आदिकय मुह्यन्ति जत सुरय। तेजवारिमुदं यथा विनिर्मय यत्र तिसगोमुषा धाम्नसेन सदा निरस्तककुहकं सत्यं परं धीमहि। जबाकुसुमं सकाशं काश्यपेयं महाद्युतिं धान्तारि सर्वपापघ्न प्रणतस्मि दिवाकरम्। आदित्यभास्करं चण्डरश्मि विभवस्तं ग्रहाणं मधुपं सूर्यं मार्तण्डं सर्वशोषणं दुर्निरीशं धुराधर्षं दुःखदारिद्र्यनाशनं ग्रहाणामग्रगणनं मिहिरं प्रणमाम्यहम्। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वतीं व्यासं
तत्तजयमुदीरयेत्। वेदे रामायणेश्चैव पुराणे भारते तथा आदौ चान्ते च मध्ये च हरिः सर्वत्र गीयते। जं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतस्तुभ्यन्ति दिवैस्तैवै वेदे साङ्गपदक्रमोपनिषदे गायन्ति जं समागा। ध्यानावस्थात् तद्गतेन मनसा पश्यन्ति जं योगिनः यस्यान्तं न विदुषुरासुरगणा दैवाय तस्मै नमः। जं शैव समुपासते शिव इति ब्रह्मेति देवान्तिका बद्धा वृद्ध इति प्रमाणपटव कर्तेति नयान्निकाः। अहनित्यथं जकं शासनरता कर्मेति सीमांसका स्वयं न विदधातु वाञ्छितफलं त्रैलोक्यनाथ हरि। जन्माद्यस्य जते त्वयान्वितरथश्चार्थे विज्ञसेराट् तेने ब्रह्महृदाज आदिकय मुह्यन्ति जत सुरय। तेजबारिमुदं यथा विनिर्मय यत्र तिसगोमुषा धाम्नसेन सदा निरस्तककुहकं सत्यं परं धीमहि। जबाकुसुमं सकाशं काश्यपेयं महाद्युतिं धान्तारि सर्वपापघ्न प्रणतस्मि दिवाकरम्। आदित्यभास्करं चण्डरश्मि विभावस्तं ग्रहाणं मधुपं सूर्यं मार्तण्डं सर्वशोषणं दुर्निरीशं धुराधर्षं दुःखदारिद्र्यनाशनं ग्रहाणामग्रगणनं मिहिरं प्रणमाम्यहम्। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। वेदे रामायणेश्चैव पुराणे भारते तथा आदौ चान्ते च मध्ये च हरिः सर्वत्र गीयते। जं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतस्तुभ्यन्ति दिवैस्तैवै वेदे साङ्गपदक्रमोपनिषदे गायन्ति जं समागा। ध्यानावस्थात् तद्गतेन मनसा पश्यन्ति जं योगिनः यस्यान्तं न विदुषुरासुरगणा दैवाय तस्मै नमः। जं शैव समुपासते शिव इति ब्रह्मेति देवान्तिका बद्धा वृद्ध इति प्रमाणपटव कर्तेति नयान्निकाः। अहनित्यथं जकं शासनरता कर्मेति सीमांसका स्वयं न विदधातु वाञ्छितफलं त्रैलोक्यनाथ हरि। जन्माद्यस्य जते त्वयान्वितरथश्चार्थे विज्ञसेराट् तेने ब्रह्महृदाज आदिकय मुह्यन्ति जत सुरय। तेजबारिमुदं यथा विनिर्मय यत्र तिसगोमुषा धाम्नसेन सदा निरस्तककुहकं सत्यं परं धीमहि। जबाकुसुमं सकाशं काश्यपेयं महाद्युतिं धान्तारि सर्वपापघ्न प्रणतस्मि दिवाकरम्। आदित्यभास्करं चण्डरश्मि विभावस्तं ग्रहाणं मधुपं सूर्यं मार्तण्डं सर्वशोषणं दुर्निरीशं धुराधर्षं दुःखदारिद्र्यनाशनं ग्रहाणामग्रगणनं मिहिरं प्रणमाम्यहम्। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। वेदे रामायणेश्चैव पुराणे भारते तथा आदौ चान्ते च मध्ये च हरिः सर्वत्र गीयते।
जं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतस्तुभ्यन्ति दिवस्तैवै वेदे साङ्गपदक्रमोपनिषदे गायन्ति जं समागा ध्यानावस्थात् तद्गतेन मनसा पश्यन्ति जं योगिनो यस्यान्तं न विदुषुरासुरगणा दैवाय तस्मै नमः जं शैव समुपासते शिव इति ब्रह्मेति देवान्तिका बद्धा वृद्ध इति प्रमाणपटव कर्तेति नयान्निकाः अहनित्यथं जकं शासनरता कर्मेति सीमांसका स्वयं न विदधातु वाञ्छितफलं त्रैलोक्यनाथ हरि जन्माद्यस्य जते त्वयान्वितरथश्चार्थे विज्ञसेराट् तेने ब्रह्महृदाज आदिकय मुह्यन्ति जत सुरय तेजबारिमुदं यथा विनिर्मय जत्रति सगमुषा धाम्नसेन सदा निरस्तककुहकं सत्यं परं धीमहि जबाकुसुमं सकाशं काश्यपेयं महाद्युतिं धान्तारि सर्वपापघ्न प्रणतस्मि दिवाकरम् आदित्यभास्करं चण्डरश्मि विभवस्तं ग्रहणं मधुपं सूर्यं मार्तण्डं सर्वशोषणं दुर्निरीशं धुराधर्षं दुःखदारिद्र्यनाशनं ग्रहणमग्रगणनं मिहिरं प्रणमाम्यहम् नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत् वेदे रामायणेश्चैव पुराणे भारते तथा आदौ चान्ते च मध्ये च हरिः सर्वत्र गीयते जं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतस्तुभ्यन्ति दिवस्तैवै वेदे साङ्गपदक्रमोपनिषदे गायन्ति जं समागा ध्यानावस्थात् तद्गतेन मनसा पश्यन्ति जं योगिनो यस्यान्तं न विदुषुरासुरगणा दैवाय तस्मै नमः जं शैव समुपासते शिव इति ब्रह्मेति देवान्तिका बद्धा वृद्ध इति प्रमाणपटव कर्तेति नयान्निकाः अहनित्यथं जकं शासनरता कर्मेति सीमांसका स्वयं न विदधातु वाञ्छितफलं त्रैलोक्यनाथ हरि जन्माद्यस्य जते त्वयान्वितरथश्चार्थे विज्ञसेराट् तेने ब्रह्महृदाज आदिकय मुह्यन्ति जत सुरय तेजबारिमुदं यथा विनिर्मय जत्रति सगमुषा धाम्नसेन सदा निरस्तककुहकं सत्यं परं धीमहि जबाकुसुमं सकाशं काश्यपेयं महाद्युतिं धान्तारि सर्वपापघ्न प्रणतस्मि दिवाकरम् आदित्यभास्करं चण्डरश्मि विभवस्तं ग्रहणं मधुपं सूर्यं मार्तण्डं सर्वशोषणं दुर्निरीशं धुराधर्षं दुःखदारिद्र्यनाशनं ग्रहणमग्रगणनं मिहिरं प्रणमाम्यहम् नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत् वेदे रामायणेश्चैव पुराणे भारते तथा आदौ चान्ते च मध्ये च हरिः सर्वत्र गीयते जं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतस्तुभ्यन्ति दिवस्तैवै वेदे साङ्गपदक्रमोपनिषदे गायन्ति जं समागा
ध्यानावस्थात् तद्गतेन मनसा पश्यन्ति जं योगिनः यस्यान्तं न विदुषुरासुरगणा दैवाय तस्मै नमः। जं शैवासमुपासते शिव इति ब्रह्मेति देवान्तिका बद्धा वृद्ध इति प्रमाणपटव कर्तेति नयान्निकाः। अहनित्यथं जकं शासनरता कर्मेति सीमांसका स्वयं न विदधातु वाञ्छितफलं त्रैलोक्यनाथ हरि। जन्माद्यस्य जते त्वयान्वितैरर्थश्चार्थे विज्ञसेराट् तेने ब्रह्महृदाज आदिकय मुह्यन्ति जत सुरय। तेजबारिमुदं यथा विनिर्मय यत्र तिसगोमुषा धाम्नसेन सदा निरस्तककुहकं सत्यं परं धीमहि। जबाकुसुमं सकाशं काश्यपेयं महाद्युतिं धान्तारि सर्वपापघ्न प्रणतस्मि दिवाकरम्। आदित्यभास्करं चण्डरश्मि विभावस्तं ग्रहणं मधुपं सूर्यं मार्तण्डं सर्वशोषणं दुर्निरीशं धुराधर्षं दुःखदारिद्र्यनाशनं ग्रहणमग्रगणनं मिहिरं प्रणमाम्यहम्। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। वेदे रामायणेश्चैव पुराणे भारते तथा आदौ चान्ते च मध्ये च हरिः सर्वत्र गीयते। जं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतस्तुभ्यन्ति दिवस्तैवै वेदे साङ्गपदक्रमोपनिषदे गायन्ति जं समागा। ध्यानावस्थात् तद्गतेन मनसा पश्यन्ति जं योगिनः यस्यान्तं न विदुषुरासुरगणा दैवाय तस्मै नमः। जं शैवासमुपासते शिव इति ब्रह्मेति देवान्तिका बद्धा वृद्ध इति प्रमाणपटव कर्तेति नयान्निकाः। अहनित्यथं जकं शासनरता कर्मेति सीमांसका स्वयं न विदधातु वाञ्छितफलं त्रैलोक्यनाथ हरि। जन्माद्यस्य जते त्वयान्वितैरर्थश्चार्थे विज्ञसेराट् तेने ब्रह्महृदाज आदिकय मुह्यन्ति जत सुरय। तेजबारिमुदं यथा विनिर्मय यत्र तिसगोमुषा धाम्नसेन सदा निरस्तककुहकं सत्यं परं धीमहि। जबाकुसुमं सकाशं काश्यपेयं महाद्युतिं धान्तारि सर्वपापघ्न प्रणतस्मि दिवाकरम्। आदित्यभास्करं चण्डरश्मि विभावस्तं ग्रहणं मधुपं सूर्यं मार्तण्डं सर्वशोषणं दुर्निरीशं धुराधर्षं दुःखदारिद्र्यनाशनं ग्रहणमग्रगणनं मिहिरं प्रणमाम्यहम्। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। वेदे रामायणेश्चैव पुराणे भारते तथा आदौ चान्ते च मध्ये च हरिः सर्वत्र गीयते। जं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतस्तुभ्यन्ति दिवस्तैवै वेदे साङ्गपदक्रमोपनिषदे गायन्ति जं समागा। ध्यानावस्थात् तद्गतेन मनसा पश्यन्ति जं योगिनः यस्यान्तं न विदुषुरासुरगणा दैवाय तस्मै नमः। जं शैवासमुपासते शिव इति ब्रह्मेति देवान्तिका
बद्धा वृद्ध इति प्रमाणपटव कर्तेति नयानिकाः अहनित्यथं जकं शासनरता कर्मेति सीमांसका स्वयं न विदधातु वाञ्छितफलं त्रैलोक्यनाथ हरि जन्माद्यस्य जते त्वयान्वितरथश्चार्थे विज्ञसेराट् तेने ब्रह्महृदाज आदिकय मुह्यन्ति जत सुरय तेजबारिमुदं यथा विनिर्मय जत्रति सगोमुषा धाम्नसेन सदा निरस्तककुहकं सत्यं परं धीमहि जबाकुसुमं सकाशं काश्यपेयं महाद्युतिं धान्तारि सर्वपापघ्न प्रणतस्मि दिवाकरम् आदित्यभास्करं चण्डरश्मि विभवस्तं ग्रहणं मधुपं सूर्यं मार्तण्डं सर्वशोषणं दुर्निरीशं धुराधर्षं दुःखदारिद्र्यनाशनं ग्रहणमग्रगणनं मिहिरं प्रणमाम्यहम् नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत् वेदे रामायणेश्चैव पुराणे भारते तथा आदौ चान्ते च मध्ये च हरिः सर्वत्र गीयते जं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतस्तुभ्यन्ति दिवस्तैवै वेदे साङ्गपदक्रमोपनिषदे गायन्ति जं समागा ध्यानावस्थात् तद्गतेन मनसा पश्यन्ति जं योगिनः यस्यान्तं न विदुषुरसुरगणा दैवाय तस्मै नमः जं शैवासमुपासते शिव इति ब्रह्मेति देवान्तिका बद्धा वृद्ध इति प्रमाणपटव कर्तेति नयानिकाः अहनित्यथं जकं शासनरता कर्मेति सीमांसका स्वयं न विदधातु वाञ्छितफलं त्रैलोक्यनाथ हरि जन्माद्यस्य जते त्वयान्वितरथश्चार्थे विज्ञसेराट् तेने ब्रह्महृदाज आदिकय मुह्यन्ति जत सुरय तेजबारिमुदं यथा विनिर्मय जत्रति सगोमुषा धाम्नसेन सदा निरस्तककुहकं सत्यं परं धीमहि जबाकुसुमं सकाशं काश्यपेयं महाद्युतिं धान्तारि सर्वपापघ्न प्रणतस्मि दिवाकरम् आदित्यभास्करं चण्डरश्मि विभवस्तं ग्रहणं मधुपं सूर्यं मार्तण्डं सर्वशोषणं दुर्निरीशं धुराधर्षं दुःखदारिद्र्यनाशनं ग्रहणमग्रगणनं मिहिरं प्रणमाम्यहम् नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत् वेदे रामायणेश्चैव पुराणे भारते तथा आदौ चान्ते च मध्ये च हरिः सर्वत्र गीयते जं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतस्तुभ्यन्ति दिवस्तैवै वेदे साङ्गपदक्रमोपनिषदे गायन्ति जं समागा ध्यानावस्थात् तद्गतेन मनसा पश्यन्ति जं योगिनः यस्यान्तं न विदुषुरसुरगणा दैवाय तस्मै नमः जं शैवासमुपासते शिव इति ब्रह्मेति देवान्तिका बद्धा वृद्ध इति प्रमाणपटव कर्तेति नयानिकाः अहनित्यथं जकं शासनरता कर्मेति सीमांसका स्वयं न विदधातु वाञ्छितफलं
त्रैलोक्यनाथ हरि जन्माद्यस्य जते त्वयान्वित रथश्चार्थे विज्ञसेराट तेने ब्रह्महृदा आदिकय मुह्यन्ति जत सुरय तेजबारी मुदं यथा विनिर्मय जत्र तिसगोमुषा धाम्नसेन सदा निरस्तककुहकं सत्यं परं धीमहि जबाकुसुमं सकाशं काश्यपेयं महाद्युतिं धान्तारि सर्वपापघ्न प्रणतस्मि दिवाकरम् आदित्यभास्करं चण्डरश्मि विभवस्तं ग्रहणं मधुपं सूर्यं मार्तण्डं सर्वशोषणं दुर्निरीशं धुराधर्षं दुःखदारिद्र्यनाशनं ग्रहणमग्रगणनं मिहिरं प्रणमाम्यहम्